55 सालय् व महाकाली सन्धिया टाइमय् छगू तसकं क्राइसिस जुल। महाकाली सन्धिया टाइमय् चाहिँ महाकाली सन्धि जुल। अले पद्म दाइ अबलय् सांसद का व टाइमय्। सांसद महाकाली सन्धि जुइगु वःथिं नं तसकं व अबलय् एमाले पार्टी तज्याःगु थज्याःगु स्थिति नं वल। नि। अले व टाइमय् चाहिँ झीसं थ्व झीगु मूल्यांकन मासिक धकाः धायेगु दु। मूल्यांकन मासिक हे आयोजना यानाः छगू चाहिँ तःधंगु भेला जुल। व भेलां चाहिँ 39 जवानया छगू चाहिँ सीमा अतिक्रमण प्रतिरोध समिति धकाः धायेगु झीसं दय्‌का। उकिया नायः नं पद्म दाइ हे, उकिया सचिव त जि हे। अले व सीमा अतिक्रमण प्रतिरोध समितिं छु निर्णय यात धाःसा, झीसं थ्व पिने हाला जक मज्यू, थ्व कालापानी, थ्व काली नदीया सिमाना गु खः धकाः धायेगु चाहिँ छुटे जुल धकाः धाःसा बल्ल थुकिया महत्त्वपूर्ण खँ जुइ धकाः धायेगु झीसं निर्णय याना। सीमा अतिक्रमण प्रतिरोध समितिं निगू कमिटी गठन यात। छगू चाहिँ ऐतिहासिक तथ्य खोजबिन समिति, छगू चाहिँ नाप नक्सा खोजबिन समिति धकाः। अले ऐतिहासिक तथ्य खोजबिन समितिया नायः डाक्टर चैतन्य मिश्र, अले नाप नक्सा खोजबिन समितिया नायः पद्म दाइ नि। अले व टाइमय् थ्व नाप नक्सा खोजबिन समितिं नं थज्याःगु महत्त्वपूर्ण ज्या यात कि झीसं गु थ्व आः गु चुच्चे नक्सा पिहां वःगु दु नि, नकतिनि। व चुच्चे नक्सा पिहां वःगु लागि दक्व पृष्ठभूमि व टाइमय् व कमिटिं दय्‌कागु खः। छाय् धकाः धाःसा झीसं लन्डनय् दु, असिनं नं व दक्व नक्सा हया, सुगौली सन्धिया टाइमया नक्सा, उकी लिपाया नक्सा, सुगौली सन्धिया लकत्तय् लिपाया नक्सा, वयाति न्हापाया नक्सा, 1857 या नक्सा, दक्व नक्सा झीसं चाहिँ अन जम्मा याना। नक्सा जम्मा याना, अले फ्याक्ट नं जम्मा याना। झीसं चाहिँ कलकत्ताया अथे कथं लाइब्रेरी कथं चाहिँ जे एडम्स धकाः धाःम्ह अबलय्‌म्ह कायम मुकायम सेक्रेटरी, मुख्य सेक्रेटरी, वं नेपालय् चिठी च्वःगु दु खनी का, वं चाहिँ नेपालया राजदूतावासय् चिठी च्वःगु दु खनी। व चिठीखय् छु धाःगु दु धाःसा, काली नदीया अथिया ब्यास गर्खा धकाः धाइ अबलय्, ब्यास प्रगन्ना धकाः धाइ खनी, ब्यास प्रगन्ना उखय्‌या जमिन दक्व नेपालया खः, व चाहिँ त्वःताब्यु। आः गु झीसं ब्यास प्रगन्ना धकाः धाःबलय् नाभि, कुर्ती, गुन्जी, गर्ब्याङ दक्व वइ खनी का। नि, थ्व चाहिँ नेपालया खः धकाः इमि मुख्य सचिवं च्वयातःगु प्रमाणय् झीसं चाहिँ अथे यानाः व हे कमिटिं याःगु खः। अथे यानाः बैतडी मालय् दु छगू झीसं प्रमाण लुइका, प्रमाण छु धकाः धाःसा व नाभि, कुर्ती, गुन्जी, व अनयापिं जनतातय्‌सं तिरो पुलातःगु। नि, व प्रमाण नं झीसं लुइका, व दक्व प्रमाण आः तक सरकारं वास्तवय् थ्व गु वार्ता यात धकाः उखुन्हु कमिटी दय्‌कल। व कमिटी दय्‌कूबलय् व हे प्रमाण इमिसं माल। अबलय् माःगु प्रमाण माल, जिं यंका दक्व प्रमाण पद्म दाइया नेतृत्वखय् संकलन जूगु प्रमाण खः व। व दक्व प्रमाण बीगु ज्या याना। व हे प्रमाण जक सरकारय् दु। सरकारं मेगु छुं नं प्रमाण आः तक लुइकूगु मदुनि। धाःसा गुलि महत्त्वपूर्ण जुल ले? आः भारत नाप वार्ता याये माल, वार्ताया प्रमाण सरकार नाप मरु, सरकार पिने अहंकार यानाच्वन, जिमिके दक्व चिज दु धकाः, तर प्रमाण मरु। प्रमाण चाहिँ थ्व हे नक्सा, 1816 या सुगौली सन्धि न्ह्यःया नक्सा, 1819 या नक्सा, 1827 या नक्सा, 1856 या नक्साखय् काली नदी धकाः धाःगु सिधा लिम्पियाधुरा नं वइगु धकाः धाःगु स्पष्ट ढंगं दु खनी का। व नक्सा लुइकूगु थ्व हे कमिटी, थ्व पद्म दाइ नेतृत्वखय् दुगु कमिटिं हे थ्व नक्सा लुइकूगु खः। अले व नक्सा हे झीसं अले कृष्ण प्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जूबलय् प्रधानमन्त्रीयात झीसं ह्यान्डओभर यानाब्यूगु खः। गभर्नमेन्टय् मेगु नक्सा छुं नं मरु, थ्व हे झीसं ह्यान्डओभर यानाब्यूगु नक्सा हे वास्तवय् चाहिँ नेपालया काली नदी थ्व खः, लिम्पियाधुरा नं वःगु नदी हे काली नदी खः धकाः धायेगु प्रमाण चाहिँ थ्वकिं अथे यानाब्यूगु थ्व इतिहास।